राष्ट्रवादी पक्षाक कोणे कमी लेखचे न्हय। येवपी लोकसभा आणि पोटवेंचणुकेत काँग्रेसीन अजून युती करपाचेर काय उलोवणी केल्ली ना। जर गरज पडली आदेश मेळ्यार आमचे उमेदवार घालपाची आमची तयारी आसा, अशी राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष जुजे फिलिप हांच्यानी माहिती दिल्या। डेस्क खातीर पणजेच्यान विलियम रॉड्रिक्स। दोन बाय इलेक्शन्स and by दोन लोकसभा। आता ही आमची नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी जी बरी स्ट्रॉंग ही सांगपाक म्हणल्यार आमकडे जायते ऑर्गनायझेशन आहा। आमचे एवरी कॉन्स्टिट्युएन्सी आमचे वर्कर्स आहा आणि सांगपाक म्हणल्यार एक आमकडे एक आमदार हे पार्टी नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीन इलेक्ट जालो एक आमदार आहा। आम्ही एवरी प्रेस कॉन्फरन्साक आम्ही केन्ना म्हणटाले की आमचे सेंट्रलाक जे हाय कमांड प्रफुल्ल पटेल, शरद पवारजी हे रावन हे दुसरे पार्टी कडेन चर्चा त्यांची चालू आसा आणि हेच हेजेर आम्ही एवरी प्रेस कॉन्फरन्साक देखून आम्ही सांगताले हे जे ऑर्गनायझेशन आहा म्हणटकच आम्ही देखून एक स्ट्रॉंग पार्टी म्हणटकच हे आयज आमचे हिंगा गोंयांत एक चर्चा जावंक जाय आसा। पण आयज पासून हे आमचे काँग्रेस पार्टीचे फुडाकारी व आमचे हिंगाचे काँग्रेसाचे अधिकारी आयज पासून एक नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी कडेन चर्चा करूंक ना आणि ही जरी आयज आमच्या मध्ये तर कसली चर्चा पार्टीचे उलोवप तर जाल्ले जाल्यार आयज आमी तेन्ना आमी मुखार येवन सांगताले आसले, पूण कांयच परवा ना। तरी पूण आमचो लिडर अजून पासून शरद पवार आनी प्रफुल्ल पटेल हो आयज आमचो लिडर आयज पासून एक डिस्कशन हेजेर आहा। आता आमकांय जाय की आमकडे देखून नॅशनल काँग्रेस पार्टी कडेन जायते वर्कर व एक एक कॉन्स्टिट्युएन्सीन आमचे काम देखून चालू आहा। पळोवपाक गेल्यार एक म्हापसा तशेंच मांद्रे जे इवन फुडाराक देखून जे आयज पणजेचे इलेक्शन डिक्लेअर जावचे आहा। कित्याक ही गरज म्हणटा ती सारकी की आमी सगळे उलोवपाचे, एकठांय जावपाचे, ही आयज ही सगळे पार्टीची जी गरज जावन आसा।